टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जान। साधु मन सन रबे अब्बड़ कल्लई हे, भोजन पाय ल बइठे त लोटा के पानी एती रहाय, एती मढ़ाय चिमटा बरत जाय। सेफ्टी का हे, धोखा ए डहर मढ़ा गे। जेवनी डहर पानी मढ़ाना हे। अब एकर हाथ के उपयोगे नइ करना हे। बीच में खा, बीच में पी, वो छड़बड़ाय त कहीं होय लोटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भोजन परसत रहन, साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कथे ते नानते ने, राम रस का हे?" साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" "अरे नमक ला राम रस कथे बेटा साधु मन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जैसे, रामायण में लिख दे, हे नी? सबो मटेरियल डार दे सब्जी में, अउ नमक मत डार, समझ आही तोला? अउ कहींच मत डार, अतका नमक डार दे, उहीच में खा डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम रस कथे नमक ला। हाँ, नमक ला लेगन राम रस ला तब लंका ले आओ कहे। काला लंका कथे बबा? कथे मिर्चा लंका कथे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिर्ची के नाम लंका हे। हाँ, वो जलाय के काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो का डहा डहा तेला माता मन जानेच नहीं, वो सब पाउडर वाला मिर्चा डारत हे। पहिली सील लोढ़ा चले अइसे, वो पीसत ले, हरदी मिर्चा पीसत ले अग्या जाय हाथ। मोर अब्बड़ जलत हे हाथ ह कथे, हव, मतलब लंका ल छी डारे ते, लंका ल छीथे ते जलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लंका वाला मन एको झन बांची, जम्मो झन मर गे। ता, हे नी? जल गई सारी की सारी लंका राख हो गई, कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई, कोई सोचा, कोनो सोचे रहिस का? लंका वाला खुदे नइ सोचे रहिस, मोर लंका ल कोन का कर सकही, भुंजा गे, अउ जे रिहिन तहू मन भुंजा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे ददा, त लंका जलाय के काम करथे। साधु मन सन 12 साल रहिस हे, मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ पहिरा दिन, अउ तोर नाव ल बदलबो बेटा, त मोर नाव बने नाव हे गा राम बोला, कथे छठी नाम रे। साधु मन सन रबे त नाम बदले लाग, प्रभाव उच रही लेकिन नाम अलग रही। त का नाम महाराज? कथे तू मतलब राम, ला मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमावे। दुनिया में धर्म कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। बने बजाय कर, लइका धरे ते मन नइ टांगत हाथ ला, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे, वहू कहीं भका भक दे बहिनी दंदियात हे कहे। हाथ के उपयोग करो, वो चुपे रह, तहू मन बल करे मन हिचकही नहीं, हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कहे। हाँ, निवेदन हे ददा, हाथ ऊपर जोरदार ताली बजा के। तक तेरा नाम जी तुलसी होगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तो नाम तुलसीदास होही बेटा। अब अभी पक्का साधु नइ बने हस, त कब बनहूं महाराज? कथे एक काम कर, तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के लानबे ना, तब पक्का साधु बनबे। हाँ, त मैं तो दई ददा नइ जानों, गांव काला जानहूं गा? कथे तोर माता के नाम हे नी, हुलसी, पिता के नाम, हाँ, आत्माराम। अउ दोनों परम धाम चल दीन। राजापुर नाम, गांव के नाम, चित्रकूट जिला में हे। वो गांव ले त लान सकथस बेटा? कथे हव गुरुजी। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, धरिस माला, अउ चले लगे भिक्षा मांगत मांगत। अयोध्यापुरी राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भिक्षा मांगत मांगत चले आथे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। ब्राह्मण के धर्म, सुदामा चरित्र सुने हो नहीं? पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भले लइका मन लांघन सूत जाय गा, लेकिन वो पांच घर ले उपरहा नहीं मांगे सुदामा। अब आजकल के बाम्हन ह, पांच गांव का 10 गांव मांग दिही, कह दिही, तब ले झोला नहीं भराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, पांच गांव। काय? तोला एक हाथ लेके रिश्ता उकल ले। हाँ, चुपे रह। हाँ, चुपे रह बे, आई? ये दारी थोड़ा ज्यादा दूर लेके दी। आय चले नहीं सकते, गड़बड़ हो जाए। हल्ला मत कर बाबू, चुपे रह। हल्ला मत करो माता मन, चुप रहो। का बात हे? गोल्लर ल मांग के मैं सकेल देव कही। हाँ, दूसरा टेंशन हो। अउ घर में लमाथस लमाथस, इहाँ कहाँ चार झनिया जगह हम नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, शांति बनाओ, हल्ला नहीं करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राजा राम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सीताराम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सुंदर, भिक्षा मांगत मांगत तुलसीदास उही गांव पहुंचे लग गे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। कइसे? हाँ, आजकल बाम्हन पांच घर नहीं ददा, 10 गांव मांग दिही, तब ले झोला नहीं भराय। मन में संतोष हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एक ब्राह्मण रहय, उसने ब्राह्मण अउ ब्राह्मणी दुए झन रहय, अब भिक्षा मांगे चल दिस ग तिहार बर। पहिली तिहार बर रोटी पीठा रांधन, हरेली तिहार के दिन रांधन चीला ल। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। अब तो चीला के कोई महत्व नहीं हे। ए, डोसा दे कथे। वो चीला के बड़े बबा हे, डोसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। बरा रांधत रहय एक। अब पहुंच गे बाम्हन ह गा, भिक्षाम देहि मातरम। आ बबा, आ, आ, बरा रांधत हो दई। अब तिहार हे त रांधत हन, खाहू बबा। अब देते खाते हन दई। त बरा ल काला लेगहू? तेकर ले पीठी ल लेग जाव किहिस। वो बरा के पीठी ल दे दिस गा। अब वो पीठी ल धरे धरे घर आ गे। महाराजिन ल कथे, "ओ महाराजिन।" "काय?" "एला बरा बनाव, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" "तुमन ल ते काला जानबे, गांव भर ल जानबे।" अइसे किहिस गा। अबे रांधत हे, अब दुए झन तो दई, काला नान नान बनाहूं। अहर रोट रोट के बरा बनाइस वो। पांच ठन बरा बनाइस बमनिन। अब पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आगे। नहा के आइस तहन बाम्हन कथे, "दे वो भात।" त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन ल बरा ल बाम्हन ल दिस, बमनिन ल कथे, "के ठन बरा बनाए हे?" "अरे पांच ठन।" "त मोला तीन ठन दे न।" "अरे नी देन दई, जे खाए आठ ते खाए पांच," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे खाए आठ ते खाए पांच। हाँ, उसन में मैं नी खांव, कथे, महूं नी देंव। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो, तोला देबो। बाम्हन घुसिया के उठ गे गा। अउ सूत गे, दू ठन बरा थारी माढ़ गे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाइस त बमनिन थोरे खाही वो। वहू सूत दिस ओती मुंह करके। रिसे रिसे में बाम्हन कहि पारिस, अघवा गोठियाही ते दू ठन खाही। बमनिन कथे, हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर। अइसे कहि सूत गे, मंझनिया नी खाइस। कइसे? दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे, हे नी? दिया बारे जुवान बमनिन कथे आई, दिया बारे बर उठ जांव का दई? हाँ, सोचत हे आई, उठूं अउ गोठिया पारूं, अउ गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। नी बारन दिया किहिस ओ, वो दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे आरती पूजा के बेरा हो गे, आरती करे बर उठ जांव का? कइसे? अब आरती करहूं, तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो आरती करे बर नी उठिस अजरहा। दोनों नी उठिन। अब मंझनिया के नी खाए हे, संझा घलोक नी खाइन, अब दूधी जुवाले नी खाही त नींद परही वो। 11 बजत ले छटपटाइन ददा, 12 बजे म अइसे नींद पर गे, बिहान दिन पोहइस तेला नी जानिन ओमन। बनिहान निकल गे, गांव के मन कथे आई, आन दिन तो महाराज घर जल्दी उठ जाए, आज कइसे नी उठे हे? ये महाराज, ये महाराज जी ने उठ ना बहिनी, तुमन उठो त हमन उठन, आज कइसे नी उठे हो? चीट न पोट, खटखटाए, उठ ना महाराज जी, वो बमनिन गारी दे भीतरी। हाँ, चुप मने मन में, तोरे कहे लूट जाहूं दुखही, तोर संग गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाहूं। न बाम्हन उठे न बमनिन, गांव के मन सकला गे, सियान मन कथे का हो गे? वहाँ एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट न पोट। सियान मन कथे जवाना मन कपाट ल टोरो त रे किहिस गा, अउ कपाट ल टोरो किहिस ते बाम्हन सुन डारिस। बाम्हन कथे भगवान मांग जांच के कपाट लगाए हे, अब एला टोर दिही काला ओधंव, टोरन दे, नी उठों किहिस ओ। अब मारिस धक्का त कपाट टूट गे गा। अब बाम्हन ल जाके हलाइन त मने मन में, हाँ, बाम्हन ल हलात हे, "ये महाराज, ये महाराज।" त मने मन में बाम्हन गारी दे, टोर तो डारे ओ काला उठहूं कहि। वो तो टोर डारे रहय कपाट। चीट न पोट, गांव के मन कथे, "नहीं जी महाराज हे जी।" वो तो हला डारेन भइया, नहीं हे, वो मरित घोषित करत हे अजरहा ल। अउ जियत नहीं हे महाराज, जाव महाराजिन ल देखो। महाराजिन ल उठाइन, उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। ये महाराजिन उठ न कथे, चीट न पोट। हे नी, गांव मन कथे सती हो गे बहिनी। महाराज सन में महाराजिन सती हो, वो सती हे, दुखही अति करत हे। मरे के एक्टिंग करत हे सती का। कइसे? ऐलान हो गे, सुनो, सुनो, बाम्हन बमनिन मर गे हो। अउ जियत हे, ये मां। अउ ऐलान होत हे, बाम्हन बमनिन मर गे हो, अउ चिता लेसे बर लकड़ी निकालो, किहिस तहू ल सुनत हे। बमनिन कथे निकालन दे, हम नी उठन किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे। हाँ, हे नी? हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। कइसे? चार झन बाम्हन ल बोहे हे, चार झन बमनिन ला, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सत्य हे, गत्य हे, बमनिन कथे छीतन दे, हम नी उठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मसान गड्ढा जात। अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ले एक झन पुलिस वाला आइस। त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय ददा, घोड़ा में, अब तो बोलेरो म आथे, पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय। अउ घोड़ा म आइस पुलिस वाला कथे, "क्या है? दो दो लाश है?" कथे, "महाराज, महाराजिन हे साहब।" अउ शमशान जात हन, "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, महूं जहूं" किहिस अउ गिन गा। हे नी? घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागल ल बांध दिन, सियनहा मन पुलिस वाला संग बइठ गे, पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे चिता रचहू कि, हमन पचलकड़िया डारे बर आबो।" त पांच झन गिन त एक झन ह डारा डोलात, वो मरे हे कहिके। जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नी मिले, हम मरथे तेला डारा डोलाथन। कइसे? चार झन चिता रचत हे, त रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग-अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव कि।" बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां ल बम्हनिन ला, त ऊपर में अउ लकड़ी रहथे। अब बड़ खोटला ल बाम्हन के छाती मढ़ई। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही," किहिस। आ सुते रहते खोटला ल फेंकिस भड़ांग ले। अउ उठ के ले वो, दे तीन ठन खा। खा लेबे मिर्गा। वो सुते रहय तेला, बमनीन उठ गे, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। अब पांच झन रहय ते मन कथे, "भागो, भागो।" कइसे? बाम्हन अउ बमनी जाग गे। बमनी जादा खा खाय, तीन झन ला कहूं कहा। अब बाम्हन ह दू झन, रचइया मन भागही, ते बइठइया मन रही, अहू मन भागही, पुलिस वाला होय का होही, वहू ला डर हे ददा। कइसे? पुलिस वाला घोड़ा म चघ गे, हाँ, वो खूंटा ल हेरा नी पइस ओ। डरे डर में मारिस कोर्रानी, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। टूटा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागत हे, अउ जब उदक के परे पुलिस वाला ल भड़ाक ले खूंटा, हे नी? पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दाई, आय भर रहेंव मैं," कहा। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, जेमन रचइया रहय, तेमन तो गोड़ा तरी में खुसरे रहय। अरे निकल ना रे, कथे, "नी निकलन वो, हमन ला चीन डारे।" अब बमनीन तीन झन ला खाहूं कहात हे, बाम्हन ह दू झन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरों घर कपाट लग गे, एमन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। बाम्हन अउ बमनीन, हाँ, ते दू ठन मैं तीन ठन। अइसे कहा त छेव घर वाला कपाट के सेंध वाले देखत रहय। छेव घर के हे, उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान दोखहा, हमरे घर पांच झन हन," कहा। डर का नी करथे, बीच गली म आइन, तब कहे लगे, "हमन मरे वरे नइ हन बबा, बरा के झगरा हे, बरा के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन आके कहे लग गे, "काय?" कथे, "मरे वरे नइ हन गा, बरा के झगरा हे। अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हत तोरे अजरहीन अजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव तुंहर बरा ल खा डारव।" जाके बरा ल देखथे ते ओमे लार ओरमत रहय। दिन भर अउ रात भर में बरा बांचही गा। कइसे? न बाम्हन खाइस, न बमनीन खाइस, अतकी म जब पाइन जियत जियत मसान गड्ढा गिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे, तेमे संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भिक्षा मांगे ल उही गांव पहुंचे हे, जे गांव म जनम ले हे। हे नी? भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। गांव भिक्षा दीन के बाम्हन ल देख के खुश हो गे गा। कोन गांव रथस महाराज? तुलसीदास कहे लगे, माता राम, गांव संत मन बता हे, इही गांव मोर जन्मभूमि कही। अई, त काकर घर के लइका हो? कथे, मोर पिता के नाम आत्माराम, अउ माता के नाम हुलसी। अई, ये 12 महीना म जनम धरिस तिही लइका ए दाई। होते साथ एकर माता पिता बीत गे, आज ये लइका हमर गांव म आहे। गांव के सियान मन जानिन तब कहे लग गे, महाराज, ये गांव तोर पैतृक संपत्ति हे, तोर घर कुरिया हे। अउ कहां जात रबे? वो कुटिया ल तोर बर बना देथन, उंहचे निवास करबे। कथे, का होही बबा? अइसे किहिन तब तो गांव के मन वो झोपड़ी ल बनाए लग गे ओकर, हे नी? हाँ, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे सबो घर में भगवान आ जाए, ये भाव से भजन करो। कइसे? सबरी घर में अइसे ही भगवान, हाथ ऊपर जोरदार। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। बार के तोर अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण बर कुटिया बना दिन, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाय गांव के मन ला। गांव के मन खुश होगे, कर्मकांडी ब्राह्मण हे जी, जइसे एकर पिता रिहिस हे, तइसने एह कथा श्रवण करवात। जवानी अवस्था आगे, गांव के मन कथे, एला दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एकर। अउ जोड़बो ते गांव में रही, हाँ, कम से कम रंधइया त आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नी बताइन, अब बिना बताए यमुना नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे। एक झन बेटी, एक झन बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके ब्राह्मणी माता ल बताए लग गे। हाँ, आत्माराम दुबे ब्राह्मण ल जानत हो, ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण प्रवक्ता हे वेद के, वो अयोध्यापुरी ला आहे, सज्ञान हो गे, त ओकरे बर तो लड़की मांगे ला आहे माता राम। कथे, मोर कर तो लड़की हे बबा, लेकिन बिहाव करे के ताकत नहीं हे। कथे, हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियान मन बड़ा धर्मात्मा, हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो। हाँ, तुंहर शक्ति नहीं हे, तइसने ओकरो नहीं हे, एके झन हे। हमन गांव के मन जोड़त हन, जस ल करबो। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। दुल्ही ल दूल्हा नी देखे हे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे। पहिली सियान मन जेकर संग धरा दिन, ओकरे संग जीवन ल बिताय। हव, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। अउ कैमरा मत वो दो, उलंड जाही। दीदी ल कथों, दीदी डोकरी दाई, अंते ल देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहिली नी देखे रहा दुल्ही दूल्हा ला, ये मेछर्रा धुन बड़वाय ते। कइसे? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप अइसे। अइसे झिपारी छाप, हे नी? हाँ। पहिली थलकुलिया म चाहा पिए, पहिली भोग ल मेछा लगा। पीबे त आधा बाँच जाय ते घरवाली दे दो, कथे टार, तो लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। कइसे? हव, दूसरा नंबर के मेछा कोकलेन छाप ऊपर डहर चघथे वो। कइसे? एक ठन मेछा टाइगर मेछा, घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली दुल्ही दूल्हा ल नी देखे रहा। कइसे? हाँ। अउ सियान मन जे पहिली देखे ल जाय, ओकरे संग जीवन ल बिताय गा। सियान मन मन पसंद करही, तेला आजकल के टूरा मन पसंद नी करे। जा रे, परसापाली में देख के आए छोकरी का, तोरे कहे से चल जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अब अपन छोकरा छोकरा जे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब लीजिए चाय कथे, जोरदार है। मरबे अजरहा, काम बुता नी सके हो। कइसे? सियान मन हर चीज ला देखथे, रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ से कोंडा झन परे, न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, हर चीज ला देखथे सियान मन। हव। रत्नावली अति सुंदरी। हाँ, तुलसीदास बर मांगे हे ना, अउ सियान मन पसंद करे, छांटे। ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, मेकअप करके समय ल बिगाड़ डार, चेहरा ल बिगाड़ डार, यहाँ भांवा ल काट डारथे यहाँ दे। हाँ? ते जाना भी बिलईगढ़ में हम मोट के मन रेंगत हन। खाना खा लिया? कथे नी खाई, दुख ही आधा रात हो गे। हाँ, यहाँ भांवा ल काट डारथे, हाँ, दे, ली फभी देगा। अउ छोकरी हो छोकरा, अउ ला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही भैया। ये फभा थे, ये ह फभी थे। हाँ, तेला मुड़ दी, ते मुड़ दी, सोहा, ये ब्रो, इससे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई जी नी जुड़ाय, हाथे में लगाथे, का कथे हो? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलथे। ओला लगा के चले जात हे। उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहि। मैं नी कहत का मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो झझक के ते मेकअप हे वो। हाँ, तोर फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अरे घाव सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। अब बेटा कारी हे, अउ गुलाबी पोत दिही त लहू चुहके सही नहीं दिखी। अरे फब जाय तेकर नाम मेकअप, त गा, है नी? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास ला बताए लगे, हाँ महाराज, तोर हमर शादी तय कर देन। कथे, का होही बाबा, तुही मन माता पिता समझ के ये गांव जीवन बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गांव ऐलान हो गे, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, मड़वा घेरत ले कोनो चूल्हा झन जला। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बाँची, बाँच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, परसापाली में, तुहाँ गांव में नहीं बाजा। नहीं हे? कइसने वाला हे? बैंड लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा, काला सोत बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला। वो देवता कारज के बाजा हे। कान के फूकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे गा। ये नंदा गे तेकरे सेती मोहरी का कहाथे? सोर रोर जते सार सोहारी कहूँ कहा। अतका सुंदर सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, ये कहाँ के मोहरी टिरी टिरी करथस? उहाँ तोर मौसी जाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाऊं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुँहर गाँव में इसने पीटा था, फूट जाही ओकर बबनी बांच। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा दाई हो, अतकी बड़ कन्या यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया के। 10 किलो के मेलथल झुलाए काला बरोबर रे। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं।" त ओ निशान का कहाथे? कोन, कोन के खाबो कहाथे? तान तान के मारथे नहीं निसनिया। अतका सुंदर सो टिमटिमी गा। हाँ, दमऊ अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान बांधे, कतका बड़ अतकी बड़। ओ कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू करत हे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर जी, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा में चघ जाहूं कहि। अउ सही बात हे, सब बाजा ल एक ती में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहि। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियान हे, गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये अगरबत्ती बुझा देना, ये मोर से नहीं जमे, गला म आथे। वो देवता मन सकथे ददा। कलाकार मन बर वो धुंगिया बेकार हे। वो एक दिन में गप गप ले गला म बइठ जाही, गड़बड़ हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर तेल हल्दी तैयारी करे लगे। तुलसीदास महाराज बइठार, एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हला। के अछरा नहीं देवो कहिके, मान ले तुलसीदास हे, मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला, ये मन नेवतहार हे। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे, पूजा होथे नहीं। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। हाँ, स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। है नी? कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। एला झन बलाव या, अब्बड़ चढ़वाथे कहि, तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे, त देवता आगे हे, त लक्ष्मी समर्पण होही नी, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे बेटा। ते भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर हमेशा मोर निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना हे। धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं चाहिए, बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं बांधो, सफारी सूट बनवा बनवा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतके बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा अउ हाथ दे में तेला। झांपिया के लुगरा कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बने हो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। हाँ, पहिली राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे, पहिली हीरो हीरोइन। अब के ल ते बोले सकस, न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार लो भल। कोन ला भगाय? वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी ता, फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे, कइसे लागत हे? तोला लागत हे, कइसे ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर, हाँ, गाना गाए ना, तब भगवान ला समर्पण रहेगा। तब तुम ही मेरे मंदिर। घर जाही का एमा? हाँ, आहू, अब ले जा। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। ये अपन अपन घर वाला बरे। हाँ, अउ जोरदार बजात हे ना, समझ जाओ, ओकर पति सन प्रेम हे, तब वो बजात हे। अउ जे नी बजात हे, समझ जाओ, खटर पटर हो का हे घर ले। अगल बगल देखो, जे नी बजे ते समझ जाओ, वो झगरा छोका हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। हाँ, नी बजात हे पूछ, अइसे ही खटर पटर हो गया। सब ला ताली बजाना हे। ता कतका पति हे, अब तुमन ला आराम से राखे हे दाई ददा हो। हव, पहिली भूखमरी रहिस, लेकिन अब हे। कतका माता मन के ख्याल हे। एक पेटी लुगरा हे, तब ले ओ लुगरा ले वही चौ, उचरा पहिरबो, रामायण होथे ते हे। कइसे? हर तिहार मा शॉपिंग, लुगरा कपड़ा, एक पेटी भरे हे, तब ले ले वही चौ। त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथी। मोर बर ले देते। जे मन ले हे, ते मन बने बजात हे, नी ले हे ते कहीं कुछु तेल बजाबो हे, है नी? ईमानदारी से भाई, अभी कोकरो बर कमी नहीं, भगवान सब बर दया करे। सब हाथ ला टांगो, अउ जे नी बजही ना, त घर में जाके दू चार दिन। दोगही तोर बर नी ले हंव, बेइज्जती करत हस मोर कही। त मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू, का कामे बुता बर बिहाए हस। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर तुलसीदास महाराज के बराती पहुंचे लग गे। गरीब ब्राह्मण के शादी गा। पहुंचिस हे, स्वागत करिन, जेवनासा दिन, सुंदर धर्म टीका आरंभ हो गे। हाँ, रत्नावली अउ तुलसीदास के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका होय लग गे। यही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। यही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। दाई तोर टीका नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका धेनु गा। दाई तोर टीका नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका धेनु गा। आओ मोरो दाई, ददा तोर टीका धेनु गा। सुंदर धर्म टीका होय लग गे। टिकान होइस, भांवर होइस, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा, आज ले पहुना होगे, सगा होगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। बिदा होथे त नशा पान ल भेंट नइ किए जाए, जीवन बसाय जाथे, नशा ल धराबे, अच्छा चीज ल भेंट करो। अब बिदा होथे त सबले जादा कोन रोथे हो? मौसी हे? माँ रोही कहीं आए। बालमेटी हे, भोरहा मत रह। अच्छा, मोर सोपी ततकी जुआर रोही, मैं का करों बेटी? देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत ओंट ला चाबत हे। अउ उद्दे डेरोठी निकलही दुल्ही दुल्हनी, तहान उही महतारी टूंग टांग लूट जथे। रमेसरी, रोटी पीठा ल सकलो निया खात। त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। अरे पर घर ले थमू आए, अउ पर घर जात तेकर बर का रोना? त बेटी बिदा होथे, सबले जादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू नइ दिखे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जथे। तब तो बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। माता मन कसम खाही, ददा के कसम खाही, हमू बाप के बेटी आ। इहाँ मार खाय बर आए हन कहत रथे। अरे आन रे भीतरी डाहर, डेरोठी नइ खूंदा। हमू बाप के बेटी आ। कइसे? कथो नहीं। हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समाथस। एको कनी कहीं गड़बड़ हो जाही, दई कसम आला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बिदा हो गे तुलसीदास, रत्नावली दाम्पत्य सूत्र जुड़ गे। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रिहिस हे, अउ जब ले रत्नावली अइस नी, माया झपा गे ददा। कइसे? त भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी, नारी। त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। अरे मुड़ी डोलाव पथरा हो। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का? एको ठन प्रतियोगिता म देखे हस? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो बने पहिर के रेंग दिही दू चार घांव नी, ओ देखइया के आंखी बर जाथे। ए दुखही मिट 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 करत हे। एकरेच कर होही, त ते डामर गोली भर के राखे रहन संदूक। कइसे? माईलोगन ला देख के माईलोगन मोहाथे? नी मोहाय। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया घलोक नारी। अउ भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां ले भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिसे, अउ जब ले, हाँ, रत्नावली अइसनी माया में झपा गे, कहाँ कथा वथा ददा, हे नी, ओ व्यथा में झपा गे, कथा कहानी भुला गे, तीजा नी भेजिस 2 साल ले। तीजा, तुमन जाथो नी तीजा? हैं? तुंहर हुलसी मन बने भेजथे ददा। तुलसीदास 2 साल ले तीजा नी भेजिस। हरिसुख आय गा भांटो, कथे काय हरिसुख, झोला म ठेठरी परे हे जी, अउ तीजा ले बर आय हंव, कथे तोर झोला के ठेठरी ल धर अउ घर डहर जा, हमर घर नी जा। सबके बेटी बहिनी जाही, हमर घर नी जाय, एक सरवा हे, गरवा गाय ल कोन बांधही रे? अइसे कहा। चल, चल, 2 साल ले तीजा नी भेजिस, तीसरा साल तीजा के मौका अउ लग गे। हाँ। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, ओतके जुवार हरिसुख के आती होगे। हाँ, रत्नावली चौनी मारत रहय गा। दीदी, कथे आ हरिसुख, आ, बइठ, बइठ। कइसे आय भइया? तीजा ले बर आय हंव दीदी। किहिस तब तो कहे लगे भइया, ते काबर आय होबे? तोर भांटो नी भेजे तेला जानत हंव। दीदी, महतारी के तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, ते मुख ल देखे नी पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी के तबियत खराब हे कहिके जानहूं, त तुमन चुपे रहू का? चुपे रहू? रो डारिस गा, हरिसुख बइठ भइया, जहूं कहिके। कपड़ा लत्ता जोरिस, परोसी ल बता दिस, संखरी लगा दिस, बहिनी, महाराजिन, महाराज आही ते बता देबे, मोर माता के तबियत खराब हे, मैं मैहर जात। चल दिस गा रत्नावली। ओतके जुवार तुलसीदास ठउका चूरे पके के बेरा म पहुंचिस हो। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। ओ सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे कृष्ण कृष्ण कृष्ण। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुबह शाम बोल बंदे। देखिस त संकरी लगे रत्ना, कहाँ के रत्ना, वो तो खसक गे।